डॉक्टर कहाँ हे? जल्दी बुलाओ ना। आवत हे डॉक्टर हा, सोनू गे हे डॉक्टर ला लाए बर। डॉक्टर, तोर बैग कहाँ हे? झोला ल धर के आहत हे। अरे यार, झोला छाप डॉक्टर, अब झोला धर के नहीं होता, बैग धर के आहूँ। अरे त काहीं धर के आ, कका ह बीमार परे हे, चल देख देख। हट तो तहाँ। अरे तहूँ हट तो गा। हट तो। अरे दादा रे। अभी ठीक करके देता हूँ। खुशखबरी हे। खुशखबरी हे? खुशखबरी हे? मजाक नहीं कीजिए, सीरियस। खुशखबरी हे रे, कका प्रेग्नेंट हे। अरे भाई, ओला रोका यार, वो गलत समझत हे। फटाका फूट गे, मिठाई घलो बांटे ल जाना हे। यो बे, मिठाई खाओ, मिठाई खाओ, मिठाई खाओ। रख, रख, का खुशी में दुर्गेश? अरे काका प्रेग्नेंट हे, तेरे खुशी में तो मिठाई खवात हूँ, ले खा। ले डॉक्टर, मिठाई खा। अरे कौन से खुशी में मिठाई खवात हस? कहीं हत के हे डॉक्टर, खुशखबरी हे, काका प्रेग्नेंट हे कहिके। अबे तैं खुद गलत समझत हस। खुशखबरी मतलब कका बने हे केहे। त मैं जबरन के गांव भर मिठाई बांट डरे। कका बने लगिस का? अरे मैं हत बने हव रे, पर ये फटाका फूटत तेन का खुशी में फूटत हे? अरे वो पारा में एक झन लइका होगे, तेकरे खुशी में फटाका फूटत हे। ये सब ला छोड़ा, पहले ये बता कका कि ये रोशनी का मिला रहिस तोर चाय में? एमा रोशनी के कोई गलती नहीं बहू, रात के मोर ज्यादा हो गे रिहिस हवय। दारू होगा? अरे थोड़ा ज्यादा हो गे रिहिस हवय। निच्चट मन बेवड़े हवय। ए वो कहाँ हस वो? ए वो भैरी, सुनबे अथी ले कनी। का हो गे जेन बात का कुकुर माकर बरोबर चिल्लावत हस? तैं ह मोला कुकुर माकर कहत हस? अरे तोला कुकुर नहीं कहे हंव, कुकुर माकर बरोबर चिल्लावत हस कि। हाँ हाँ, बच गे। अगर कुकुर कहितेस ना त देते घुमा के। ओला छोड़, भौजी कथे तेला बता। जा ना, बारी कुती हवय। देख रोशनी, एमा छत्तीसगढ़ी के अइसे अइसे शब्द लिखा हे, जेला तैं रोज हिंदी में बोलथस। ए सब ला ना छत्तीसगढ़ी में बोले सीख, ताल धीरे बाने ना छत्तीसगढ़ी बोले सीख जबे तैं ह। तो बताओ, क्या क्या लिख के लाए हो? एमा लिखा हे, तुम खाना खा लिए? त छत्तीसगढ़ी में एला कहिबे, तैं खाना खा लेस का? अउ लिखा हे, तुम कहाँ जा रहे हो? त एमा एला तैं छत्तीसगढ़ी में बोलबे, तैं कहाँ जात हस, अइसे कहिके। समझ आ गे तोला? हाँ ठीक है, दिखाओ, मैं पढ़ रही हूँ, तब तक तुम कपड़े रख के आओ। ले ला, पढ़ के रे, मैं आवत हूँ। तुम खाना खा लिए, तैं खाना खा बोज लेस का? का करत हस भौजी? बस ये अमित ने कुछ छत्तीसगढ़ी में शब्द लिख कर दिए हैं, उसी को सीख रही हूँ। देखा भौजी, का लिखा हे, मोला पढ़न दे। तैं खाना खा ले। ए का तोर काम दिही घर में? कुछ अइसे सीख जेन तोर बाहर में काम देवय। बाहर में काम आए? त भौजी, तैं एला सोच, तैं कोनो डहर घूमे ल गे हस अउ तोला चार पांच झन गुंडा छेड़ही त कइसे कर? अमित आही का बचाय ला? नइ आवय। का महूं आहूं? नइ आवंव। त तोला खुद सुरक्षा अपन हाथ म करे लगही। तो मुझे इसके लिए क्या सीखना पड़ेगा? त भौजी, तोला सीखे लगही एखर बर छत्तीसगढ़ी गारी। छत्तीसगढ़ी गाली? एला फेंक, ए दे मा लिखा हे छत्तीसगढ़ी गारी आनी बानी। तैं देखत हस हमर भौजी जलवा ला। याद होगे तोर, केहे रहेंव तेन हा? हाँ, हो गया याद। बोलूं क्या? हाँ तो बोल ना ता, मैं तो तोर मुंह से छत्तीसगढ़ी सुने बर पूरा बेचैन हो गे हंव। रोगहा बेर्रा होवा, मोला छेके हो तुमन हा, मोला जान दगा नहीं तो तुहर चूरी उतार दहा कीरहा होवा। ये सब का हे वो? अच्छा है ना? निपोर ला अच्छा री, ये सब बोले तोला कोन सिखवात हे? सोनू ने तो सिखाया। सोनू हा? खत्म। का करत हस बहू? बस उनके लिए भात धर के खेत जा रही हूँ। हाँ हाँ, सीख जबे वो धीरे धीरे छत्तीसगढ़ी बोले ला। हाँ हाँ, सीख रही हूँ। त का साग बना हस बहू? भारी ममहात हवय। टमाटर के चटनी बनाई हूँ फोरन डाल के, वही ममहा रहा है। नहीं बहू, टमाटर के चटनी नहीं कहाय, छत्तीसगढ़ी म पताल के झोझो कहिथे। ऐसा? सुन बहू, अमित मेर जाबे त अइसे कहिबे। हाँ, हाँ, ठीक है, ट्राई करती हूँ। ए गा, एती सुनो, आके खाना खा लो, मैं तोर लिए भात धर के आई हूँ। अरे दादा, मोर डौकी मोर बर भात धर के आए का? हाँ, हाँ, आवत हँव। कतका बेरा म आवत हस? भूख घलो लग गे। खाना को रांध लिया, तभी तो धर के लाई हूँ। का साग धर के आए हस? टमाटर के झोझो, ये लो भोजो। ये दादा, ये काय बोलत हस वो? वो काका ने तो कहा था इसे बोलने के लिए। बोल रहे ना, खावन दे भात ला मोला। जब देखबे आय बाय बोलत रही। तहीं मोला अपन हाथ से एक बार खवा देते त काय जातिस वो तो। मैं थोड़ी तोर हाथ ला चाप देते। तैं कुछु कहेस का? हाँ? कुछु नहीं, कुछु नहीं। एक बार प्यार से बोलते अपने हाथ से खिला दो करके, तो मैं नहीं खिलाती क्या? तैं कुछु कहेस का वो? कुछ नहीं बोला मैंने। का होगे वो? कइसे रिसा गेस? पहली बार तुम्हारे लिए खाना लेकर आई हूँ, बता भी नहीं रहे कैसे मिठा रहे। ओ पहली बार तैं मुड़ी ढक के आए हस ना, त मैं तोला देखे हँव ना, त मैं मगन हो गे रहेंव। अतेक मगन हो गेस देखे मा, एक बार पूछ तो लेते मैं खाए हूँ कि नहीं तेन ला। अब तैं खाए रहा, झन खाए रहा, मोला भूख लगत रहिसे त मैं खा लेंव, तैं घर म जाके खाबे। अकेले अकेले बोजते रहो, मैं जा रही हूँ। एक बार सुन तो ले वो, नहीं सुनस का? मैं जावत हँव अपन भाई ल राखी बांधे ला, 2-3 दिन म आहूँ। हाँ, हाँ, जा, कोई दिक्कत नहीं है। 2-3 दिन का, 2-3 महीना, 2-3 साल बाद आबे। हाँ, हाँ, जावत हँव। भेज दे गा ओला मैं, हाँ। उदास हो गे अमित, बहू ह। काका, आज रक्षाबंधन हे, रोशनी के एको झन भाई नइ हे। आज के दिन सब्बो बहिनी मन अपन भैया मन ला राखी बांधथे। बेचारी उही सोच के उदास होगे कि ओकर भाई नइ हे त कोन ला राखी बांधहूँ अइसे कहिके। बस अतके बात हे रे, आवा अंदर में। बहू, तैं उदास झन हो, तोला राखी ही बांधना हे ना, तैं अमित ला बांध दे। कइसे बात करथस गा? वो ह त मोर डौकी हे। हाँ, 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 सोनू ल राखी बांध दे, वो तोर भाई जइसे हवय। सही में, सही में राखी बांध दूं? ले त भौजी राखी बांध दे, महूँ तोर भाई जइसे हवँव। ठीक है, मैं राखी लेके आती हूँ। मोर दुलरवा रे, मोर भाई तोला मैं दुलारँव ना। और मेरा गिफ्ट? भौजी, मोर मेर तो गिफ्ट नहीं है। ये राशन कार्ड रख, 1 महीना के चाउर मिलही, ओला रख लेबे। चाउर बस म थोरे होही रे, बहू बर सोन के हार ले देते। सोन के हार? सोन के हार ले म तो एक डौकी के लुगरा घलो बेचा जाही गा। हेलो। भुला गे हस का मोला? या याद हो? तैं कइसे फोन लगाए हस मोला? मिले बर आ अउ जान ले काबर कॉल करे हँव तेन ला। काबर बुलाए हस? तोला नहीं पता का काबर बुलाए हँव तेन हा? अरे मैं हा का जानहूँ, तैं काबर बुलाए हस मोला? सब जाने के बाद भी ना नौटंकी मत करे कर तैं हा।